हिकिड़ी ॾाढी प्यारी घटना ॿुधायोमांव, सची घटना मां पंहिंजे जीवन जी। अॼु खां लॻभॻि 10-12 साल पहिरियों असांजी दुकान ते हिकिड़ा महात्मा आया, आनंदपुरी महात्मा, ऐं पंहिंजो जीवन यापन मज़दूरी करे महिनत करे कंदा, अगरबत्तियूं विकिणंदा। सफ़ेद वस्त्र उन्हनि खे पातल हा, अगरबत्तियुनि जा कुझु पैकेट खणी ईंदा, असांखे ॾींदा हुए। त 2-3 पैकेट असां वरितासीं। त मुंहिंजो कोई दोस्त तो बगल में बीठो हो, त मुंहिंजे उन मित्र उन्हनि संतनि सां सवाल कयो त साईं इहो ॿुधायो, छा अगरबत्ती ॿारण सां भॻवान जी भक्ति थींदी आहे? छा अगरबत्ती ॿारण सां भॻवान राज़ी थींदा? ॾिसो, अहिड़ा सवाल कोई माण्हू सही जवाब न ॾे न त तुरंत माण्हू जी श्रद्धा टुटी पवंदी आहे। अगरि उनखे सही जवाब न मिलियो न त उहो अगरबत्ती खणणी बंदि करे छॾींदो, जीवन भर न खणंदो। उहो कंहिं संत खां न पुछंदो, महात्मा खां, हे तो पाण संत हा, चओ हरे राम। त मां बि वीचार में पइजी वियुमि, भाई अगरबत्ती खणण सां भॻवान राज़ी थींदा आहिनि? भावग्राही जनार्दन, भाव सां थींदा आहिनि, भाव सां जेको कमु कयो राज़ी थींदा आहिनि। त छा अगरबत्ती असां न खणंदासीं त भॻवान राज़ी न थींदा? अगरबत्ती सां राज़ी थींदा आहिनि? इहो सवाल जीअं उन्हनि संतनि खां पुछियूं त आनंदपुरी संत ॾाढो सुहिणो जवाबु ॾिनो, ॾाढो प्यारो जवाबु। चई, भाई अगरबत्ती खणण सां भॻवान राज़ी थींदा या न थींदा उहो मूंखे पतो न आहे, पर एतिरो पतो आहे जंहिं माण्हू जे हथ में अगरबत्ती आई त मुख में हरि जो नाम ज़रूरु ईंदो। उनखे अगरबत्ती खणण सां ई चवंदो श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। और जेको भी उनके नाम मिठो हुजे, जेको भी सतगुरनि जो मंत्र हुजे, जंहिं भी स्वरूप में आस्था हुजे, अगरबत्ती हथ में आई त तव्हां फिल्मी गानो थोड़ी ॻाईंदो, अपशब्द थोड़ी चवंदो, भॻवान जो नाम ई चवंदो। तव्हांजी निगाह भॻवान जे विग्रह ॾे वेंदी। केॾी सुंदर व्याख्या आहे, केॾी बढ़िया ॻाल्हि आहे। हाणे भॻवान पंहिंजे नाम ते त राज़ी, भॻवान जो नाम त भॻवान खां घटि न आहे। राम से बड़ा तो नाम तो याद आयो। अगरबत्ती तो बहानो आ, अगरबत्ती तो बहानो आ, करनी तो भक्ति आ न असांखे। चओ हरे राम। ये सूत्र मिलंदा आहिनि संतनि खां भाई। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव।